हेलो एवरीवन, कैसे हैं आप सब। आज मैं आपको लेके चलती हूँ गैंगचन तिब्बत किचन, जहाँ हमने खाया फैमिली डिनर एंड काफ़ी सारी शॉपिंग की बुद्धा टेम्पल के एक नए गिफ्ट शॉप से। तो वीडियो को लास्ट तक ज़रूर देखिएगा। आज हम आए हैं रेस्टोरेंट में मोमो खाने। ఎలా ఏంటో పెరిగి ఎలా ఈ అసలు సాస్ ఉంచే నగర్ నాను నో పీరో ఉంచే బేట పీరో ఉంచే పీరో नानु ऐसा कर दो, हेलो कर दो। इसको चकचक शुरू होएगा अब। ये कांच वाली बॉटल्स है, 2 कर दीजिए पहले तो, और ग्लास भी दे देना मेरे साथ में, ठीक है। नानु ये ना Oh my god. पहले पहिला कोल्ड ड्रिंक आया था मुझे कोल्ड ड्रिंक। डू यू वांट वाटर? लो क्या खाने रे? हाँ धीरा से कोल्ड ड्रिंक। सॉफ्ट ड्रिंक बाहिर त्यसलाई केही मजा भएछ मेरो वाले यसलाई खान्छ नि हो खाओ तिमीले आफ्नो मोमो चटनी के हो यो चटनी छ यो किन खाइन खान्छु मैले उसको खाएर हेर्दै जानु कम हालत रस छ सोनी भी खा दो। खानु ठुलो भयो क्या मोमो साह्रै त्यसले मोमै खान्छ त नुन हाल्यो क्या किलो मम्मी नुन पढेन नुनै छैन चटनीमा आऊ हाम्रा पा बल्ल मिठो भएछ अजून कोल्ड ड्रिंक मात्रै पिने हो हेर त बस हो अहिले आउँछ मेरो त धेरै कहाँ अझै खानुहोस् न नानु त्यहाँ जानु नजानु गिर्छ त जानेन जाने नै त्यहाँ मोमो हुन्छ यता बस्नु कोल्ड ड्रिंक पिन्न कोल्ड ड्रिंक दिदी पुसैन ल पुसैछ कोल्ड ड्रिंक खाइदिनुहोस् ल
भयो भने फेरि खानै पर्छ नि बल्ले खाँदैन नेपाली खान्छ त्यसले खान्छ बाबुले यो त्यही हो किन खाएको खा बाबु अरे मम्मी सुमा खाइदियो वीडियो लाई खाऊ न अच्छा उसे एक तारिख आते दादी खान्न नानी जी ने के खाएको बाबु भाई फ्रेंच फ्राइज खाएर दिखाओ त खाओ त ओ माय गॉड कस्तो छ फ्रेंच फ्राइज कस्तो छ मिठो छ डिलिशियस भन्दो न उंगली यस्तो गर्न यस्तो गर्छ थम्स अप थम्स अप शाबाश हम सब अब खा के बैठ चुके हैं अनि भुटेको मगेर भट्टा कसो लाग्यो पुपुजीलाई खाना त जन्म लाग्यो कि यस्तो मोमो कस्तो लाग्यो टेस्टी होइन जमाना के सोनी तिमीलाई के हो कस्तो लाग्यो भनेर सोधेको कि आज पराई अच्छा मलाई मैले मासु दिस हजुरलाई कस्तो लाग्यो मिठो भयो स्वादिलो जला खिलाऊ न मजा भयो जला खिलाऊ धेरै त चाहिँ उमा मात्रै हाल्छ नि त यस्तो यस्तो गरेर ल्याउने खाली होइन नानु ऑल डन भइगयो कि अझै खाने अझै खाने खाएर त दिखाओ भयो फ्रेन्च भयो फ्रेन्च फ्राइज भयो यो त किन्ने आएको छ नि यो खुला खुला यहाँले अब हम जा रहे हैं गिफ्ट शॉप को एक्सप्लोर करने के लिए और ये नया गिफ्ट शॉप खुला है यहाँ पे तो इट्स मोस्टली लाइक सुपर मार्केट कति राम्रो क्लैरिटी है इसको वाह ये है यहाँ पे अब के किन्ने हेर्ने मात्रै एकछिन है बजे फुफू ये यहाँ पे देखिए आपको सिरामिक के आइटम मिल जाएंगे ब्यूटीफुल सिरामिक के आइटम्स हैं look at the beauty look at the ये देखिए गिफ्टिंग के लिए परफेक्ट कस्तो थियो नि ल ऊ बास्केट भी लाए कसैले त के हाल्ने ल अर्कोले अझ एउटा 880 880 रुपियाँको अच्छा कता गयो ठिक लगाउ न भैया मन पर्छ म त राम्रो लाग्यो लिउ न त यो कडा मन पर्छ यो कुन छ होला यो रुपाली हो हाल्नु त्यो होला यो साडीहरूको उसमा पनि लगाउन मिल्छ क्या कस्तो राम्रो हरेक है? कलरमा सोने से गम नहीं वाला रहेछ अब लगाउने त्यही जमाना अब जमाना ये आयो क्या ये गम नहीं खोने से डर नहीं है नहीं यी हजुरको जन्तर हुन्छ नि भाटबाट के हो न काशीमा कस्तो राम्रो खै यो पुरा तिब्बतबाट आएको है ये मने हेर न यहाँबाट हजुर मने हेर न हो लुक एट द वॉल क्लॉक मने ये घड़ी हेर न त्यही त नकाशी वाला ना मने कोर्लो भन्छ यसलाई मने ये देखो मसाला दानी ओ बाबा यस्तो सिक्ने मसाला खै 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 यो किन पनि यति धेरै मान्छेले भन्नु त्यसमा हाल्दो न त के भयो त दबाई त अब यो क्यास्ट्रोल त अरे यो त इसादी लाखा टाइप वाला छैन तर यसको रबड हेर्नु कति सफ्ट यो हाल्दियो होइन यहाँ यो छ हजुरको कतिको छ 350 रुपियाँको यो सब्जी सुब्जी गर्नेवाला होला नि फ्रुटहरू किनेर अरे मलाई त चप्पल पो राम्रो लाग्यो त खै किनेर हेर्नु त्यसवाला नि लिन्छ लो के लिन्छ रिहानले हाँ तो यही लीजिए बस तो ये था हमारा आज का फैमिली डिनर एंड ये रेस्टोरेंट जो है ये डायरेक्ट मेन जो बुद्ध टेम्पल का एंट्रेंस है बुद्ध टेम्पल का मेन एंट्रेंस है यहाँ
पे सिचुएटेड है एंड बहुत ही ब्यूटीफुल रेस्टोरेंट है। आप सभी एक बार विज़िट कीजिएगा। खाना बहुत अच्छा है यहाँ पे। हमने खाया चिकन मोमो एंड चिली मशरूम और फ्रेंच फ्राइज़, नूडल्स बहुत टेस्टी थे, बहुत डिलीशियस। तो आई विल रिकमेंड यू एटलीस्ट आप एक बार इस रेस्टोरेंट में। इस रेस्टोरेंट का नाम है गैंगचन तिब्बत किचन एंड बहुत मज़ा आया आज। एंड आपको मेरा ब्लॉग कैसा लगा? इफ़ यू लाइक माई ब्लॉग देन प्लीज़ डू लाइक, सब्सक्राइब एंड शेयर रूपाली के ब्लॉग्स। एंड अगर आपको कोई भी फिजियोथेरेपी रिलेटेड इन्फॉर्मेशन चाहिए तो मेरा दूसरा चैनल है जिसका नाम है मोशन प्रो फिजियोथेरेपी, जिसमें मैं अपनी फिजियोथेरेपी रिलेटेड डिटेल्स, पेशेंट को एक्सरसाइजेस कौन सी करनी चाहिए, कौन सी कंडीशंस हमारी बॉडी में प्रेजेंट होती है, सबकी मैं डिस्क्रिप्शन बताती हूँ। तो प्लीज़ मेरे मोशन प्रो फिजियोथेरेपी चैनल को भी सब्सक्राइब कीजिए एंड रूपाली के ब्लॉग्स चैनल को भी। तो मिलते हैं मेरे नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय एंड हैव अ ग्रेट डे अहेड।